बलरामपुर जिला के रामानुजगंज इलाका म जंगली हाथी के हमला म एक युवक के होइस मौत, दूसर युवक होइस घायल। सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में चलत हे ओकर उपचार। बलरामपुर जिला के रामानुजगंज वन परिक्षेत्र के बगरा गांव निवासी राजा सिंह अपन दोस्त लक्ष्मण सिंह के साथ बीते रात कोई कार्यक्रम से लौटे रहिस हे, तभी रास्ते में जंगली हाथी मन ओमन के ऊपर हमला कर दीन। ये हमला में राजा सिंह के तत्काल मौत हो गे रिहिस, वहीं दूसर युवक लक्ष्मण सिंह ह भागत-भागत घायल हो गे रिहिस, जेला नजदीकी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में स्थानीय रामानुजगंज के ग्रामीण मन भर्ती कराइन हे। फिलहाल ओकर स्थिति खतरा से बाहर बताए गे हे। लक्ष्मण सिंह ह घटना के बारे में जानकारी दीन। सढ़वाने गए थे हम चाकी, चाकी से हम लोग आ रहे थे और गऊ उठान के सामने हम लोग के दुर्घटना एक ठो हो चुका। मेरे के सीना में चोट लगा, कमर में भी चोट है, कनपट में भी चोट है, हाथ में भी चोट है। उहें, रामानुजगंज के वन परिक्षेत्र अधिकारी संतोष पांडे के कहना है कि लोगन मन ला बरसात के मौसम में जंगल के रास्ते से गुजरे बर पहले ही मना करे जा चुके हैं, काबर कि यहाँ जंगली हाथी मन के आतंक ए मौसम में बाढ़ जाथे। कल दिनांक 22 तारीख, 22/7 को हमारे परिक्षेत्र में वाड्रफ नगर से एक नर दंतेल हाथी का आना हुआ था, जो रात्रि 1 बजे के लगभग बगरा गांव में एक ग्रामीण के कैजुअलिटी की गई। विभाग की तौर से अभी तत्कालिक सहायता राशि के 25,000 रुपये उसको दी गई है। इसके अलावा हमारे सभी स्टाफ जो है अपने वाहनों से जा जाके ग्राम ग्राम में प्रचार प्रसार कर रहे हैं, मुनादी कर रहे हैं कि कोई भी ग्रामीण जंगल में न जाए, जंगली हाथियों के साथ छेड़छाड़ न करे। दूसर कोति आसपास के इलाका में भी मुनादी करा के लोगन मन ला वन क्षेत्र में जाए से रोके बर भी कहे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।